सिंध ऑनलाइन स्कूल क्लास छहों मज़मून रियाज़ी बाब चौथों सबक ॿियो पूरन अददनि जी तरतीब अरेंजमेंट ऑफ इंटीजर्स ॾोहटनि ऐं ॾोहटियुनि खे सिंध ऑनलाइन स्कूल में भली कर। मां आहियां नाना आबिद। इंटीजर्स खे सम्झण लाइ अचो त असां अॼु उन्हनि जी तरतीब जे बारे में कुझु सम्झूं। ॿिए बाब जे ॿिए सबक में असांखे सर आमिर ॿुधायो हो त नंबर लाइन यानी अददी लीक छा हूंदी आहे। अचो त असां यादि कयूं त उहे छा ॿुधायो हुअईं। असांखे ॿुधायो हुअईं त अददी लीक यानी नंबर लाइन हिकिड़ी सिधी लीक हूंदी आहे। उन ते निशान लॻल हूंदा आहिनि। इहे निशान लॻल हूंदा आहिनि। उहे निशान साॻिए मुफ़ासिले ते लॻल हूंदा आहिनि। यानी ही सभु मुफ़ासिला जेके आहिनि उहे बराबरि आहिनि। मुफ़ासिला जेके आहिनि इहे बराबरि आहिनि, हिक जेतिरा आहिनि। असांखे इहा ख़बर हुई त हर निशान हिकु मख़सूस अदद लाइ हूंदो आहे ऐं खाॿे खां साॼे अदद वॾा थींदा आहिनि। खाॿे खां साॼे जीअं वञिबो त अदद वॾा थींदा वेंदा। यानी ॿुड़ी हिकु ॿ टे चारि पंज ईअं हिकु ॿुड़ी हिकु ॿ टे चारि पंज छह वॾा थींदा वेंदा। ऐं हर ॿिनि अददनि में यानी हर ॿिनि निशाननि में हिक जो फ़र्क़ु हूंदो आहे। यानी जेकॾहिं असां ॾिसूं त चइनि ऐं पंजनि में हिक जो फ़र्क़ु आहे, सतनि ऐं अठनि में हिक जो फ़र्क़ु आहे, ॿ ऐं हिक में हिक जो फ़र्क़ु आहे। सो ॿिनि अददनि जे कंसिक्यूटिव नंबर्स जे विच में हिकु अदद जो फ़र्क़ु हूंदो आहे, हिक जो फ़र्क़ु हूंदो आहे। साॻिए तरीक़े सां ऐं साॻियनि उसूलनि सां असां इंटीजर्स जी नंबर लाइन ॾिसंदासीं यानी पूरे अददनि जी अददी लीक। असांखे ख़बर आहे त इंटीजर्स जेके आहिनि उहे हूंदा आहिनि माइनस इंफिनिटी माइनस खां वठी -4 3 2 1 सभु माइनस, उन खां पोइ ज़ीरो, उन खां पोइ 1 2 3 4 या +1 +2 +3 +4 ऐं इहो छेड़ो बि का ख़बर कोन्हे त किथे आहे। सो इन खे असां जेको सेट आहे इन खे असांखे अददी लीक ते ॾेखारिणो आहे। उनखे ॾेखारण जो तरीक़ो इहो आहे जो असां हिकु लीक पाईंदासीं, उनजे ॿिन्ही पासे जेको आहे उहो तीर जो निशान यानी एरो हूंदो। उनजे विच ते ज़ीरो हूंदो, उनजे बिल्कुलु विच ते जेको आहे ज़ीरो आहे ऐं उनजे साॼे पासे पॉज़िटिव नंबर्स हूंदा, प्लस नंबर्स हूंदा ऐं खाॿे पासे नेगेटिव नंबर्स हूंदा। यानी पॉज़िटिव नंबर असां इन अदद हिन ज़ीरो जे साॼे पासे लिखंदासीं ऐं नेगेटिव नंबर्स असां ज़ीरो जे खाॿे पासे लिखंदासीं। असांजी जेका अददी लीक आहे इंटीजर्स जी, उन में साॼे पासे जेके आहिनि उहे अदद वॾा थींदा वेंदा। यानी हिन पासे जीअं वेंदासीं असां ॿुड़ीअ खां हिन पासे वेंदासीं या हितां खां बि जेकॾहिं हेॾे वञूं त अदद वॾा थींदा वेंदा। पर जेकॾहिं असां खाॿे पासे वेंदासीं अददी लाइन में हितां खां हीअं वेंदासीं त अदद नंढा थी वेंदा। यानी जेको -6 आहे उहो ज़ीरो खां नंढो आहे। अहिड़ी तरह -6 -5 खां बि नंढो आहे, -4 खां, -3 खां, -2 खां, -1 खां। जेतिरो असां हेॾे थींदा वेंदासीं खाॿे पासे ओतिरो अदद नंढो थींदो वेंदो। इंटीजर्स जे नंबर लाइन जो ख़ासियतूं इहे आहिनि जो साॼे पासे वारो अदद खाॿे पासे वारे खां वॾो हूंदो आहे। साॼे जेको हूंदो उहो हिन खां वॾो हूंदो। असां हिन ॾिसी चुका आहियूं जेतिरो साॼे पासे ओतिरो वॾो। खाॿे पासे वारो अदद साॼे पासे वारे अदद खां नंढो हूंदो आहे। जेतिरो खाॿे पासे ओतिरो नंढो। अददी लीक ते ॿुड़ीअ जो हिकु पासो ॿिए पासे जो अक्स हूंदो आहे। सो असां जेकॾहिं ॾिसूं त ॿुड़ीअ ते हिकिड़ो सम्झो त असां आईनो ठाहे लॻाए छॾियो हिते, ठीकु आहे। असां हिते आईनो ठाहे छॾियो। इन आईने में जेकॾहिं ॾिसंदासीं त ही पासो जेको आहे ऐं नेगेटिव वारो पासो जेको आहे पॉज़िटिव ऐं नेगेटिव वारो पासो उहे हिक ॿिए जा अक्स हूंदा। असांखे इहो बि ख़बर आहे त ॿिनि भर वारनि निशाननि जे विच में हिक जो फ़र्क़ु हूंदो आहे। बिल्कुलु साॻी तरह जीअं असां वटि आम जेका आहे उहो नेचुरल नंबर्स जी अददी लीक कई, अहिड़ी तरह हिननि ॿिनि भर वारनि में निशाननि में हिक जो फ़र्क़ु हूंदो। किथे तव्हां ॾिसो ॿिनि भर वारनि निशाननि में कंसिक्यूटिव मार्क्स में हिक जो फ़र्क़ु हूंदो। असां ॾिसूं त नंबर लाइन असांखे कहिड़े इस्तेमाल में अची सघे थी ऐं उहो असांखे कीअं फ़ाइदो ॾींदी। इन मिसाल खे ॾिसण लाइ असां चइनि नंबरनि खे ॾिसंदासीं जेके 4 सेटनि नंबरनि जा ऐं उन में असांखे उनजो तालुक नंढे वॾे जो ज़ाहिर करिणो आहे। यानी हिन में निशान लॻाइणो आहे त ग्रेटर देन जो निशान लॻंदो ॿिनि जे विच में या लेस देन जो निशान लॻंदो।
असांखे ख़बर आहे त ही ॿ निशान इस्तेमालु थींदा आहिनि, हीअ निशान ग्रेटर देन जो आहे ऐं हीअ निशान लेस देन जो आहे। अक्सर तौरु जेको आहे उहो ग़लती थी वेंदी आहे असां खां, त कहिड़ी ख़बर त कहिड़ो निशान छाजो आहे, असां मुंझी पवंदा आहियूं, निशान एतिरा थी विया आहिनि। त उनखे यादि करण जो सवलो तरीक़ो इहो आहे जो हिन निशान खे जेकॾहिं तव्हां ॾिसंदो, हिन निशान में हिकिड़े पासे ॿ चुंबूं आहिनि ऐं ॿिए पासे हिकिड़ी चुंब आहे। अहिड़ी तरह साॻियो ही निशान बि आहे, हिकिड़े पासे हिकिड़ी चुंब, ॿिए पासे ॿ चुंबूं। ऐं हमेशह ॿ हिक खां वॾो हूंदो आहे, उनजे करे वॾो अदद हमेशह ॿिनि चुंबनि जे पासे हूंदो, हिक चुंब जे पासे नंढो अदद हूंदो। सो इहो यादि कंदव त तव्हांखे जेको आहे उहो निशान कॾहिं बि न विसरंदो। ॿ चुंबूं वॾो अदद, हिक चुंब नंढो अदद। हाणे अचो त असां पंहिंजनि अददनि खे ॾिसूं त उन्हनि जो छा असां वटि तालुक आहे हिक ॿिए सां। त सभिनी खां पहिरीं मां खणियो +5 ऐं -2, इनखे मूं अदद लीक ते ॾेखारियो, हीअ आहे +5, हीअ आहे -2। जेको सॼे पासे आहे उहो वॾो आहे, वॾे जे पासे ॿ चुंबूं हूंदियूं, उनजे करे निशान लॻी वियो +5 इज़ ग्रेटर देन -2। उन खां पोइ -6 ऐं 0, इनखे मां जेको आहे उहो ॿिए रंग सां थो ॾेखारियां, ठीकु आहे। -6 ऐं 0, -6 जो निशान हिते लॻी वियो हिन नंबर लाइन ते, ऐं 0 जेको आहे उहो हिते आहे। हाणे 0 जेको आहे उहो साॼे पासे आहे, उनजे करे 0 वॾो आहे, उनजे करे छा थींदो, जो 0 जे पासे ॿ चुंबूं ईंदियूं, निशान अची वियो 6 इज़ लेस देन 0। उन खां पोइ असां जेको आहे उहो खणंदासीं +4 ऐं 0, हीअ थियो असांजो +4 ऐं हीअ थियो 0। +4 साॼे पासे आहे, उनजे करे हिन पासे ॿ चुंबूं ईंदियूं, यानी 4 इज़ ग्रेटर देन 0। उन खां पोइ हाणे -3 ऐं -5 आहे। त सौ सिधो लॻे थो न, त 5 त 3 खां वॾो आहे, न ईअं कोन्हे। अचो त असां ॾिसूं, -3 ऐं -5 साॼे पासे कहिड़ो आहे, -3 साॼे पासे आहे, उनजे करे -3 जे पासे ईंदियूं ॿ चुंबूं, -3 इज़ ग्रेटर देन -5। असांखे ख़बर आहे त नंबर लाइन ते जेतिरो असां खाॿे पासे वेंदासीं ओतिरो नंबर नंढो थींदो वेंदो। हिकिड़ो ॿियो मिसाल ॾिसंदासीं, उन में असांखे कुझु अदद मिलियल आहिनि, -3, 0, 7, 1 ऐं -5। इनखे नंढ वॾाई ऐं वॾ नंढाई तरकीब में लिखणो आहे, ॿिन्ही तरतीबुनि में लिखणो आहे। त सभिनी खां पहिरीं असां छा कंदासीं, उन्हनि अददनि खे असां नंबर लाइन ते मार्क करे छॾींदासीं। तो असां खयूं साओ रंग ऐं -3, हीअ असां वटि हिते अची वियो, हिते मार्क करे छॾियो। उन खां पोइ 0, उनखे मार्क कयोसीं। उन खां पोइ 7 हिते मार्क कयूं, उन खां पोइ 1 उनखे मार्क कयूं, उन खां पोइ -5 हिते मार्क कयूं। हाणे जेकॾहिं मूंखे नंढ वॾाई खां लिखणो आहे, यानी पहिरीं नंढो लिखणो आहे, उन खां पोइ वॾो लिखणो आहे, त उनजी तरतीब मुंहिंजी थींदी -5, उन खां पोइ -3, उन खां पोइ 0, उन खां पोइ 1, उन खां पोइ 7। पर जेकॾहिं मूंखे वॾ नंढाई खां लिखणो आहे, त मुंहिंजी तरतीब जेका आहे हितां खां हीअं वेंदी, यानी मां लिखंदुसि 7, 1, 0, -3 ऐं -5। तव्हां ॾिठो त नंबर लाइन जे करे या अददी लीक जे करे मूंखे जेको आहे उहो घणो सोचणो कोन पियो, मुर्गो मार्क करे छॾिया, ऐं मार्क करण खां पोइ मुर्गो उहो लिखी छॾिया हिते त कहिड़े तरतीब सां आहे। इहो तरतीब करण में बि असांखे आसानी ॾींदो आहे नंबर लाइन। हिन ते हिन सबक जी पुॼाणी था कयूं, वरी ॿिए सबक में इंशाल्लाह जल्दी मिलंदासीं। अल्लाह हाफ़िज़।